देखी बादाम ह जौन बाजार में आदमी किनेला उहे बादाम के पेड़ हई। देखी कितना बढ़िया बा, एकरा के अब फल तैयार हो गइल बा। देखी कितना अच्छा लागता। इहे आदमी किनेलन खालन, जेकरा से राउर शरीर बुलंद रहेला। शरीर बुलंद करे वाला पेड़ हई। इ देखी बढ़िया बागान ह बादाम के। वीडियो में तनिको मिक्सिंग नइखे, ना तनिको एमे एडिटिंग बा, ना ईटिंग बा, ना मिक्सिंग बा। एह चलते इ रउआ सभे सोचब कि वीडियो कहीं से लेवल बा। इ डायरेक्ट बागान में से वीडियो बनावल बा। आ रउआ सभे देखी जा। और सेव वाला भी देखाई, सेवो पाक गइल बा। ओहरे देखले रही नु, तब सेव पाक गइल बा। इहेला अब हम उहो बगान में वीडियो रउआ ढुके सभे के के हम बड़ा देखाई, एइजा तले पहाड़ा पड़ेला। आनंद लिही जा। पहाड़ा इतना रहेला कि रउआ सोचम कि लुका के ढुक जइनी, ना ढुक सकत तनी। अब फसल तैयारे बा बादाम वाला फसल तैयार बा। अब एकरा के और देखी जा, हालांकि बागाने में बनी जा। रउआ सभे के बुझाइल बागान से बहरी बनी जा, अभी बागाने में बनी जा। अभी आनंद लिही जा, बागान में घूमी जा। वहीं बागान में घूम के तब रवा के हम सेव वाला बागान में लिया चलब, जौन अब सेवा उघरी ना देखौले रही, अभी देखाई रवा सब है।